अस्सलाम वालेकुम। जी जनाब, क्या हाल चाल हैं सबके? उम्मीद है सब खैरियत से होंगे, खुशहाल होंगे। दोस्तों, आजकल हमारे सोशल मीडिया पर आपने सुना होगा कि हर शख्स जो है ना, वो कहता है जी सोशल मीडिया मार्केटिंग, डिजिटल मार्केटिंग, ऑनलाइन अर्निंग, ये सीख लो, वो सीख लो, ये कर लो, वो कर लो। तो हर शख्स ही लगा हुआ है। मेरा ये सवाल है तमाम यूट्यूबर से और फेसबुक पे जितने भी लोग पेज बनाकर काम कर रहे हैं कि यार ये डिजिटल मार्केटिंग है क्या। अब अगर मैं आपको समझाने बैठूं कि भाई ये क्या चीज़ है, तो इसको एक्सप्लेन करते करते जो है ना मेरे 4-5 घंटे भी लग जाएंगे, और मैं बताने बैठूंगा तो मुझे बताते बताते एक दिन भी बहुत कम है, क्योंकि ये एक बहुत बड़ा एक सिस्टम है। सही है, सोशल मीडिया मार्केटिंग, डिजिटल मार्केटिंग, ये एक इतना बड़ा सिस्टम है। लेकिन मैं इसको जो है ना ज़रा से अल्फाजों में बयान करना चाहूँगा कि जिस तरह एक आप यूँ ले लें कि एक जैज़ की कंपनी है। अब जैज़ की कंपनी एक इंसान ने बनाई, ठीक है, तो उसको बना के उसने एक टावर लगा दिया। उस टावर के साथ उसने हज़ारों लाखों और पूरी दुनिया को जोड़ दिया। तो इसको हम क्या कहेंगे कि यार ये एक डिजिटल निज़ाम है, ठीक है। अब वो किसने बनाया? आखिर तो वो एक इंसान ने बनाया ना। अच्छा, अब आप ये देखो कि आप जैज़ की एक वो सिम ले लेते हो, अपने मोबाइल में डालते हो, अपने मोबाइल को चार्ज करते हो, तो आपका मोबाइल जब चार्ज हो जाता है तो उसके बाद आप उसको यूज़ कर पाते हो, उस डिजिटल सिस्टम को। आप कॉल करते हो, आप इधर बैठे हो, आप अमेरिका में कॉल करो तो आपकी कॉल अमेरिका में चली जाएगी, आपकी उससे बात हो रही है। अब कोई पूछेगा यार ये क्या सिस्टम है, तो देखने वाला कहेगा यार ये एक डिजिटल निज़ाम है। अच्छा यार, अब मुझे एक बात बताओ कि भाई ये डिजिटल निज़ाम जो बनाया एक इंसान ने बना दिया, हम उसे समझ रहे हैं कि यार हाँ ये, और मान भी रहे हैं क्योंकि हमारे सामने है, ठीक है। तो अब इसका ये देखो कि अगर हम उसके ऊपर कोई भी वायलेशन करते हैं, मसलन अगर मैं उस सिम से कुछ भी गलत काम करता हूँ, तो आपको पता है कि मेरी सिम बंद हो जाएगी और कंपनी हमें बंद कर देगी। बाकी लाखों लोग चल रहे हैं, कोई एक बंद हो गया। क्यों बंद हुआ? क्योंकि उस पर आपने कोई वायलेशन की, कुछ गलत किया, तो ही सिम बंद हुई ना आपकी। मसलन आप किसी को छेड़ रहे हो सिम पे, बार बार तंग कर रहे हो, आपने गलत किया, तो कंपनी ने आपको ब्लॉक कर दिया, आपकी सिम को ब्लॉक कर दिया। फिर आप दफ्तर में जाओगे, मिन्नतें करोगे, तरले करोगे, फिर जाके आप कोई वहाँ पे उनकी रिक्वायरमेंट पूरी करोगे, तो फिर आपकी सिम जो है ना वो ओपन हो जाएगी, ऑन हो जाएगी। अब यार मेरा सवाल ये है सबसे कि ये एक, मैंने आपको एक डिजिटल निज़ाम की एक छोटी सी मिसाल दी है, जबकि डिजिटल निज़ाम तो दुनिया ने जो बनाया, अब ये आप फेसबुक को ले लो, व्हाट्सएप को ले लो, सही है, इस तरह की कितनी वेबसाइट्स वगैरह हैं, साइटें हैं, ऐप्स वगैरह हैं, या आप जो भी यूट्यूब पे आप रोज़ाना नई नई वीडियोस देखते होंगे, तो सब पे आप ये चीज़ें नोट कर रहे हो कि ये कितना बड़ा निज़ाम बना दिया। किसने बनाया? एक इंसान ने। अब लोग कहते हैं जी मैंने ये डिजिटल सिस्टम, सोशल मीडिया मार्केटिंग सीखनी है। तो भाई मेरी बात ही समझ, अब मेरी बात को गौर से समझना है आपने, ठीक है। आप सोशल मीडिया मार्केटिंग, डिजिटल मार्केटिंग, एफिलिएट मार्केटिंग, अमेज़न कोर्स, यूट्यूब, फेसबुक आप सीख लेंगे, लेकिन अगर आप थोड़ा सा अपने दिमाग को पे थोड़ा सा जोर डालें और थोड़ा सा सोचें कि आप ये सीखोगे, तो पहले आप इसको समझो। अगर आप सिर्फ इसको समझ रहे हो, डिजिटल सिस्टम को, इसको जो दुनिया में एक इंसान ने बनाया उसको तो आप समझ रहे हो। मैंने आपको कितनी आसान मिसाल दे के समझा भी दिया कि देखें, एक सिम हम खरीदते हैं और हम उस टावर से जुड़ जाते हैं, हम कुछ अच्छा करते हैं तो हमारी सिम चलती रहती है, और अगर हम उस पर कुछ गलत करते हैं सिम से तो हमारी सिम बंद हो जाती है, ठीक है। तो ये जो अल्लाह ताला ने ये इतना बड़ा सिस्टम बनाया है, इतना बड़ा निज़ाम, इस रब ने, हमारे परवरदिगार ने इतना बड़ा निज़ाम बनाया है, तो आप सोचें कि आपके मोबाइल को आप बैटरी से चार्ज करते हो तो ये चलता है, तो उस रब ने तो वो बैटरी भी नहीं बनाई, और उसका इतना बड़ा निज़ाम बगैर बैटरी के चल रहा है, और आप उस निज़ाम को समझ नहीं रहे कि रब ने जो इतना बड़ा निज़ाम बनाया, उसने भी तो ये पूरी कायनात को जोड़ा है, सही है। अब आप ये सोचना कि जब वो रब
اگر آپ صحیح چلتے رہیں گے تو وہ رب آپ کو آسانی پیدا کرتا رہے گا آپ کے کاموں میں. اور اگر آپ اس رب کے نظام میں کوئی وائلیشن کریں گے, کچھ غلط کریں گے, تو کیا وہ رب آپ کی سم بند نہیں کرے گا؟ آپ سے کہہ رہا ہوں, آپ سوچیں. یہ بھائی تو میرے پاس بیٹھے ہیں نا, یہ ایک صرف سمجھانے کے لیے ہے کہ آپ سے میرا یہ سوال ہے کہ اگر آپ ڈیجیٹل مارکیٹنگ کو, پوری دنیا لگی ہوئی ہے فیس بک پر, واٹس ایپ پہ, انسٹاگرام پہ, ٹک ٹاک پر, تو کیا جو اس رب نے نظام بنایا ہے کبھی اس رب کی ڈیجیٹل مارکیٹ کو سمجھا؟ تو میرا آپ سے یہ سوال ہے کہ اگر آپ اس رب کی مارکیٹ کو, اس رب کی ڈیجیٹل سسٹم کو اگر آپ سمجھ جاتے ہیں نا, تو پھر یہ سوشل میڈیا مارکیٹنگ, یہ ڈیجیٹل مارکیٹنگ, یہ ایفلیٹ مارکیٹنگ, ایمیزون کورس یا کچھ بھی آپ یہ آن لائن مارکیٹ کے اندر کچھ بھی کرنا چاہتے ہیں, تو جب آپ اس رب کے نظام میں صحیح چلیں گے, آپ صحیح بوئیں گے, تو آپ صحیح کاٹیں گے. ٹھیک ہے نا؟ کیونکہ اگر آپ نے اس میں کوئی وائلیشن کی, کچھ بھی غلط کیا, تو کیا وہ رب آپ کی سم بند نہیں کرے گا؟ وہ رب جس وقت آپ کی سم بند کر دے گا نا, تو پھر یاد رکھنا, آپ جتنے مرضی ہاتھ پیر مار لینا, آپ یقین مانیں آپ نکل نہیں سکتے. آپ کے یہ ایک تو کمپنی ہے جو آپ ترلے مار کے سفارش کروا کے دنیا میں اپنی سم کھلوا لیں گے دفتر میں جا کے کسی کی سفارش کر کے. وہ رب قرآن میں کہتا ہے کہ میں نے ہر چیز کا ایک وقت مقرر کیا ہے. تو اس رب کا جب وقت آتا ہے نا, تو وہ آپ کی سم تو کیا, آپ کا سارا نظام بند کر دیتا ہے. اور پھر وہ رب کب نظام کھولتا ہے؟ جب آپ اس سے دعائیں مانگتے ہو, جب آپ اپنی غلطیوں کی معافی مانگتے ہو, تو تب جا کے وہ رب جو ہے نا آپ کا سسٹم کو آن کرتا ہے اور پھر موقع دیتا ہے آپ کو زندگی میں دوبارہ کہ آپ جو ہے نا اچھے کاموں کی طرف آؤ, پازیٹیو انرجی کی طرف آئیں. تو جب آپ پازیٹیو انرجی میں آ جاتے ہیں نا, نیگیٹیو انرجی کو چھوڑ کے پازیٹیو میں آتے ہیں, تو پھر وہ رب آپ کے راستے کھولتا جاتا ہے. تو دوستو بھائیو, بات یہ ہے کہ تھوڑا سا جو ہے نا, جس وقت آپ اللہ تعالیٰ کے نظام کو تھوڑا سا سمجھنے کی کوشش کریں گے, تو آپ یہ ڈیجیٹل مارکیٹنگ, یہ سوشل میڈیا مارکیٹنگ, یہ آن لائن سسٹم, یا آپ کی زندگی کا جو بھی مشن ہے, وہ مشن میں آپ کے لیے بہت آسانی پیدا ہو جائے گی. اب باتیں تو بہت ساری ہیں میرے پاس کرنے کے لیے, لیکن ٹائم نہیں ہے, ٹائم کافی زیادہ ہو گیا. اور یہ ویڈیو ہم ویسے بھی رینڈم بنا رہے تھے بیٹھے بیٹھے, بس ایک وہ دل کیا کہ چلیں یہ بات آپ لوگوں سے ہم شیئر کرتے ہیں, تو ہم نے یہ جو ہے نا ویڈیو بنا لی. تو یہ ہم آپ کو جو ہے نا یوٹیوب پہ اور فیس بک پہ اسے اپلوڈ کریں گے انشاءاللہ. تو آپ سے گزارش آپ اسے شیئر کرنا تاکہ اچھی بات کسی کی بھی سمجھ میں آ جائے. اور دوسری بات یہ, ہمارا یہ جو ہے نا فیوچر اسکل انسٹیٹیوٹ بہاول نگر میں موجود ہے. ہمارے اگر کوئی بھی شخص سوشل میڈیا سے متعلق کوئی بھی کورس کرنا چاہے, تو ہمارے انسٹیٹیوٹ نے یہ آفر دی ہے پورے بہاول نگر کو کہ فری کورسز ہم آپ کو کروا رہے ہیں. بالکل فری کورسز ہم کروا رہے ہیں آپ کو, جو کورس آپ کو مارکیٹ میں آپ جاتے ہیں لاہور, اسلام آباد, کراچی, اور وہاں آپ ان کورسز کا 50-50 ہزار روپیہ ایک کورس کی قیمت ادا کرتے ہیں, وہ جو ہے نا ہم آپ کو ادھر فری میں کروا رہے ہیں. کیوں کروا رہے ہیں؟ کیونکہ انسان جو بوتا ہے نا وہی کاٹتا ہے. تو ہم اچھا بوئیں گے تو انشاءاللہ اللہ تعالیٰ ہمیں اچھا کٹوائے گا. تو آپ لوگوں سے گزارش ہے کہ اگر کوئی بھی شخص سوشل میڈیا سے متعلق کوئی بھی کورس کرنا چاہتا ہے تو وہ ہمارے نیچے دیے گئے نمبرز پر رابطہ کر سکتا ہے. اور دوسرا, ہمارے پاس سافٹ ویئر بھی ہوتے ہیں, اگر وہ آپ پرچیز کرنا چاہے. کینوا کی ہماری پوسٹ چل رہی ہے 230 روپیز میں, لائف ٹائم وارنٹی, 1 ایئر وارنٹی کے ساتھ. تو آپ وہ بھی ہم سے پرچیز کر سکتے ہیں 230 روپے میں. اس کے علاوہ ہمارے پاس جو ہے نا وہ واٹس ایپ بوٹ کا سافٹ ویئر ہے, واٹس ایپ مارکیٹنگ ہم کروا بھی رہے ہیں. کورس آپ کے لیے بالکل فری ہیں. اگر آپ بہاول نگر میں نہیں رہتے, پاکستان کے کسی بھی شہر میں رہتے ہیں, دنیا کے کسی شہر میں بھی رہتے ہیں, تو آپ ہم سے یہ کورس اور یہ سافٹ ویئر وغیرہ پرچیز کر سکتے ہیں.
ये और व्हाट्सएप बूट का जो सॉफ्टवेयर है वो भी हम जो है ना सेल कर रहे हैं, और उसके साथ कोर्स बिल्कुल फ्री में दे रहे हैं। उसकी कीमत जो है ना वो 2000 रुपये है। अगर आप वो परचेज़ करना चाहें तो उसके साथ आपको कोर्स भी फ्री मिलेगा, आप अपनी मार्केटिंग खुद घर बैठ कर भी कर सकते हैं। अब वीडियो में मैं आपको इतना कुछ नहीं बता सकता। अगर आपको कोर्स चाहिए तो आप नीचे दिए गए नंबर्स पे जो है ना हमसे रब्ता कर सकते हैं। आपको कोर्स जो है ना वो USB के थ्रू डिलीवर कर दिया जाएगा। और इसके अलावा हमारी वेबसाइट है muazfuturesmm.com के नाम से, उस पर 4000 सर्विसेज जो है ना दी गई हैं सोशल मीडिया से मुताल्लिक। अगर आप उधर से जाकर उस वेबसाइट से जाकर भी आप हमारी सर्विसेज से फ़ायदा उठा सकते हैं। उसके अलावा हमारे पास जो है ना वो हमारे पास YouTube वॉच टाइम को मुकम्मल करने का सॉफ्टवेयर भी है, वो भी हम दे रहे हैं। अगर आप वो परचेज़ करना चाहें तो उससे आप जो है ना वो अपना चैनल मोनेटाइज भी कर सकते हैं, और उस सॉफ्टवेयर से आप दूसरों के चैनल भी मोनेटाइज करके उससे भी आप ऑनलाइन अर्निंग कर सकते हैं। और अगर कैनवा का आपको एडमिन पैनल चाहिए तो वो भी हमारे पास अवेलेबल है। आप जस्ट कुछ रुपीज़ में हमसे वो परचेज़ करके एक अपनी अच्छी ऑनलाइन अर्निंग कर सकते हैं मार्केट के अंदर। तो दोस्तों बातें तो बहुत सारी हैं, लेकिन अगर आप आएंगे हमारे इंस्टीट्यूट में कोर्स करने के लिए, कोर्स बिल्कुल फ्री है आपके लिए, आप कोर्स करें। वो भाई बहन जो कहते हैं कि काम नहीं है, तो काम तो है, काम करने वाला हो। लेकिन हमारे यहाँ जस्ट जो है ना एक बस फिक्र है जी, काम नहीं है, महंगाई है। तो भाई काम भी तो करेंगे ना, आप जो बोएंगे वही काटेंगे ना, तो बोने के लिए भी तो टाइम चाहिए ना। अगर मैं गंदम आज बोऊंगा तो जाहिर सी बात है 6 महीने के बाद गंदम काट लूंगा। अब मैं बोऊंगा ही नहीं तो मैंने काटना क्या है? तो सोचिएगा ज़रूर। हमारे यहाँ जो है ना अभी ग्राफिक डिज़ाइनिंग का कोर्स की ओपनिंग है 17 मई से, और उसके बाद ऑडियो और वीडियो एडिटिंग, यूट्यूब और सोशल मीडिया मार्केटिंग, ये हम आपको बिल्कुल फ्री में कोर्स करवा रहे हैं। तो इससे आप फ़ायदा उठाएं और नीचे दिए गए नंबर्स पर आप रब्ता कर सकते हैं। इंशाल्लाह नेक्स्ट वीडियो में मुलाकात होगी। अल्लाह हाफिज़।